नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया, हम ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके गेहूं कटिया स्पेशल गीत भोजपुरी में। आप बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बानी। दिल से बताओ तनी भैया कि एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना एकदम पक्का चैत भर बाजी भैया, गेहूँ के कटिया भर बाजी। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर लिया कि कैसे गीत के गावे के बा, का एक धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहो, रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत, या आपके मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तब भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। हम हर तरह के सॉन्ग राइट करीला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, चाहे सीजनली तमाम तरह के गीत। तो वह जैसन भी मैटर लिखवाओ बा बेहिचक संपर्क कर सकीले। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। अब बिल्कुल उचित चार्ज लेनी भी आप, मैटर मन पसंद के देनी, मैटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। आज के मैटर देखिए कैसे गाओ के बाटे। यही कटिया के दिन बा एगो पति अपना पत्नी से बड़ा भाव में कहता कि सुनो ये धनिया करे कटनिया, मोर संगे चल खरिहाने गेहूँ के बोझा बान्हे, गेहूँ के बोझा बान्हे। सुनो ये धनिया करे कटनिया, मोर संगे चल खरिहाने गेहूँ के बोझा बान्हे, गेहूँ के बोझा बान्हे। आज कगार सबके कोटनी हो गईल हमर धन हो, आ ले लो हाथे पनिया हसुआ गतनिया, घाम नहीं लागी बिहाने, गेहूँ के बोझा बान्हे, गेहूँ के बोझा बान्हे। तो भैया हमारा आवाज़ में थोड़ा खराश बटे, अगर गाँव में कोनो त्रुटि भइल हुई तो क्षमा चाहतनी। रउआ एकरा के फुल टास उठा के बढ़िया म्यूजिक बनवा के गा देतनी तो एकदम गर्दा करी गीत। और कोनो भी रुआ पर्सनल मैटर लिखवाल चाहतनी, चाहे नया म्यूजिक बनवाल चाहतनी, तो बेहिचक रुआ संपर्क कर सकिले। हमारे व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। मिला तनी फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब, और चैनल पर अगर पहली बार आए लोग भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।